फलानिन बाहर निकल, मैं तोला लेहे आए हंव। देख, मैं तीन तक गिनत हंव। फलानिन बाहर निकल, मैं तोला लेहे आए हंव आज। त लेवाय आए हस के धमकी देहे ला आए हस? मैं लेवाय आए हंव, तेकर से धमकी देवत हंव, ओकरे से लेवाय आए हंव, तेकर से धमकी देवत हंव। ये का आय बाय बकत हस? एहा ना लेहे आए हे, ना एकर धमकी देहे के हिम्मत हे। एहा खाली तमाशा करे आए हे। कइसे? एती आ तो। कइसे? का तकलीफ हे तोला? काबर मोर घर के आगू म चिल्ला के पूरा मोहल्ला म तमाशा करत हस? पगला गे हस का? मैं तोला लेहे आए हंव। का लेहे आए हस? अइसने लेवाय आथे का? हैं, पूरा चिल्ला चिल्ला के मोर घर के आगू म तमाशा करत हस। अइसने चिल्लात हस जानो मानो कोनो ला किडनैप करे आए हस। मोला चिल्लाए बर तैं मजबूर करे हस। अच्छा, मैं का करे हंव, जरा बता तो। कतका दिन ले मइके म बइठे हवस, घर काबर वापस नइ आवत हस? मैं नइ आंव, अब मैं यहीं रहूं। हैं? काबर? मैं अइसे का गलती कर डारे हंव, जेकर वजह से तैं यहीं रहूं कहत हस? का गलती कर डारे कहत हस? का अच्छा काम करे हस, तेन ला बता। आज तक मोर कुछु कहना माने हस? जब देख तब अपन मन के करत रहिथस। ओ दिन तोला कहेंव कि मिक्सी ले दे, मोला चटनी पीसना हे करके, त का कहे? सील लोढ़ा म चटनी पीस ले। तोर सील लोढ़ा म चटनी पीस पीस के मोर हाथ म गठान पड़ गे हे। एती तोर घर के तोरा करंव, ओती तोर खेत के तोरा करंव अलग से। अभी मोला कुछ दिन अउ आराम करना हे अपन मइके म। कुछ दिन? कै दिन? कुछ दिन कहत हंव तो तोला समझ नइ आथे का? अरे यार सुन ना, मैं है ना आजेच ना नवा मिक्सी ले दूहूं अउ खेत म ना दू चार कमिया जादा लगा दूहूं, तैं काम झन करबे खेत म। वइसे मोला सील लोढ़ा म पीसे म जादा तकलीफ नइ हे अउ खेत म त काम करे म मोला मजा आथे। हैं? वाह, वाह, अभीचे तो आने गोठियावत रहे, अभी आने गोठियावत हस। अरे दमांद बाबू, तुमन कब आया? पाँव परत हंव माँ। पाँव परत बाबू। खुश रह, खुश रह। पहुना, पहिली ले बने झटक गे। अब अपन बेटी ला अइसे मइके म बइठा के रखिहा, त झटकबे करहा ना। एमा हमार हाथ नइ हे बेटा। कोकरो हाथ रहे, मैं लेवाय आए हंव। काला? काला लेवाय आथे? का पता? तुमन मइके जावत रहा, त ससुर जी तुमन ला लेवाय नइ आत रहिस हे? मोर ससुर मोला काबर लेवाय आही? अरे, मैं अपन ससुर के बात करत हंव माँ। बेटा, 30 साल म मैं एला समझाय नइ सकेंव, त तैं अभी अभी आय हस, तैं का समझाय सकबे? ए नोनी, तोला लेहे आए हे, त तियार हो एकर संग जा। मैं नइ जांव बाबू, मैं अभी कुछ दिन अउ रहूं। बगलू बेटा, नोनी ह कुछ दिन अउ रहूं कहत हे, त रहन दे ना। बगलू बेटा, तैं कुछ दिन इहें रहि जा ना। ठीक हे बाबू, अब तुमन अतेक जिद करत हा, त मैं सोचत हंव, महूं इहां कुछ दिन रुक जात हंव। त ठीक हे, त चल भीतर, दूनों ससुर दमांद गप मारबो। तुमन दूनों ससुर दमांद का खुसुर फुसुर करत हा? अरे, दमांद ल मैं हर जिंदगी जिए के गूढ़ रहस्य बतात रहेंव। अच्छा, जीवन जिए के रहस्य गूढ़ बतात हस? हाँ। बहुत बढ़िया। समझ गया ना? हाँ बाबू। वाह, माँ बाबू मन बढ़िया बारी लगाए हे, मुरई उरई, भांटा वांटा सब लगाए हे। ए फलानिन। का होगे? काबर नरियात हस? सीधा मुंह तोला जवाब देहे आवेच नइ करे हे ना। काबर नरियात हस तेन ला बता। मैं कहत हंव, जा तो चाय बना दे तो मोर बर। अभी भरे मंझनिया म चाय पीहूं कहत हस? त का होगे, जा ना बना दे। का होगे बेटी? देख ना, भरे मंझनिया चाय पीहूं कहत हे। का दमांद बाबू, कतेक ललचहा हा जी। भरे मंझनिया चाय पीहूं कहिके कहिथा, कभू चाय नइ पिए हे का? ललचहा नइ तो। ले माँ, कुछु झन कहि, मैं चाय बना के लात हूँ। सुनथस का जी? हाँ। जावा ना, पिसान पिसवा के ले आहा। अइसे करत हूँ, दमाद बाबू तो ठलहा बइठे हे, ओही ले भेज देथंव। हाँ। ए बाबू। बिही उही नहीं फरे का एकाध ठो गा? दमाद बाबू। हाँ बाबू। हाँ, आत हंव। हाँ बाबू। ये थोकन मिल चल देवा। ये एला पिसवा के ले आवा। हाँ। ए जी, सुन तो। रुक, कहाँ जाबे अकेला? चल, महूँ चलत हंव साथ में। चल। कइसे जी, आज भैंसा धोए नहीं जावा का? हाँ। अरे दमाद बाबू तो ठलहा बइठे, ओही ले भेज देथंव तालाब। अरे वो बिचारा ला तुमन कहाँ भैंसा धोवाए भेजहू कहत हो? तोर बाबू सही कहत हे रे, दमाद बाबू ठलहा बइठे हे, गोड़ हाथ ला चलाही त उहू ला बने लागही। ओ ह अपन घर म ये सब काम नहीं करे, अउ बिचारा ला तुमन इहाँ वो सब काम करवाहू? ओहो, अरे तरिया ले भैंसा धो के आ जाही त का फरक पड़ जाही? नहीं नहीं, कोई जरूरत नहीं है, वो ये सब काम बिल्कुल नहीं करे। अरे दमाद बाबू, तू कहाँ गए रहा? मैं थोड़कन वो ठेला मेर गप सप मारे चल दे रहें। गजब ठलहा आदमी हे दमाद बाबू। एक तो बीबी के मइके म पड़े हव अउ गपबाजी मारे जात हा। दमाद बाबू के कुछ काम धाम नहीं हे, अइसे लागत हे। माँ बाबू, फलानी, ले मैं घर जावत हंव। जब तोर वापस आए के मन परही, त तैं वापस आ जाबे। कइसे सास ससुर हो तुमन? अपन दमाद सन कोनो अइसने व्यवहार करथे का? वाह, का गलत कहे हंव? ठलहा गपबाज दमाद पाए हन, तही तो कहत रहे। तभे तो एतना दिन ले तहूँ ओला छोड़ के मइके म बइठे हस। अरे मोर इहाँ बइठे के अलग कारण हे। अरे वो अपन काम धाम, अपन खेती किसानी म अतना व्यस्त रहिथे कि ओकर करा समय नहीं रहे मोला देहे बर। मोर से प्यार से 2 मिनट बात भी नहीं करे। त ओखरे बर मैं ओला अपन मया के एहसास दिलाए बर इहाँ आके बइठ गेंव, ताकि ओला मोर कमी महसूस हो अउ हमर मया अउ बाढ़ जाए। अउ वो बिचारा मोला लेहे आइस, त तुमन ओला ए काम, ओ काम, आटा पिसा दे, ये कर दे, भैंसा धोवा दे कहिके वो बिचारा ला परेशान कर दिया। अरे वो तो ये सब काम अपन घर म तको नहीं करे। ओकर ये सब काम करे बर ना दो-दो तीन-तीन झन कमिया लगे हे ओकर घर म। वो अतना बड़े किसान हे तुम्हर दमाद ह, अउ तुमन अइसने बेइज्जत कर दिया ओला। भौजी, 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 बगलू के तबीयत खराब हो गे हे। का? हाँ। का हो गे जी? का हो गे? कइसे तबीयत खराब हो गे? ये सब मोर वजह से होइस हे। न मैं मायके जातेंव, न तोला टेंशन होतिस, न तोर तबीयत खराब होतिस। मैं तो अपन होशियारी म रहें कि मायके चल दूहूँ, त तोला मोर सुरता आही कहिके, मया बढ़ही कहिके मायके चल दे रहें। अरे, जेन बिचारा पहिली ले अतना मया करथे, तेला मैं जबरन परेशान करें। मोला माफ कर दे जी, ये सब मोर वजह से होए हे। ले, मैं तोर गोड़ चपक देत हूँ, तोला आराम मिलही। गोड़ चपके के जरूरत नहीं हे, काबर कि मोर तबीयत एकदम ठीक हवय। का? हाँ, अउ ये सब ना तोला सबक सिखाए के प्लानिंग रहिस हे माँ बाबू अउ मोर। का? हाँ, का हे ना, मोला वहाँ पे रोकना अउ मोला ताना वगैरह मारना ना, ये सब माँ बाबू के प्लानिंग रहिस हे। हव बेटी, तैं दमाद बाबू के परीक्षा लेहे बर मइके म जाके बइठ गे, त तोर मया के परीक्षा लेहे बर दमाद बाबू ला हमन उहाँ रोक लेहेन। वाह रे, जइसे मोर माँ बाप, वइसने मोर पति।